लागे कि कौनो कोड जवानी के डायल कइले बा। लागे कि कौनो कोड जवानी के डायल कइले बा। हरदिया हरदिया पीसो ये ननदो तरतिया घायल कइले बा। हरदिया पीसा ये ननदो तरतिया घायल कइले बा। लागे कि कौनो कोड जवानी के डायल कइले बा। लागे कि कौनो कोड जवानी के डायल कइले बा। हरदिया पीसा ये ननदो। हरदिया पीसा ये ननदो दरदिया घायल कइले बा। हरदिया पीसा ये ननदो दरदिया घायल कइले बा।